कर तू घर बाबा साहिबी के करऊ जा रवि गे जान के कर तू घर बाबा साहिबी के करऊ जा रवि गे जान के कर से दिला वाला गईबी के कर जिया जा रवि गे जान के कर से दिला वाला गईबी के कर जिया जा रवि गे जान। डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कटरा मोबाइल नंबर 8092293257। हिटनिए गौमारा से खेलली या कूदली तब नहीं जान हमारा तू तक भेलही हिटनिए गौमारा से खेलली या कूदली तू तक भेलही के कर से नैना लड़लही के कर तुम्हार रवि गे जान के कर से दिला वाला गईबी के कर जिया जा रवि गे जान के कर से दिला वाला गईबी के कर जिया जा रवि गे जान। तोहरा देली रमन जी के सहबया रमन गे भूल गेली पहगली तू सुन न जान गे तोहरा देली रमन जी के सहबया रमन गे भूल गेली तू हमारा जान गे कहे हऊ चंदवा सुन महेशवा बिगाड़ रवि गे जान के कर से दिला वाला गईबी के कर जिया जा रवि गे जान के कर से दिला वाला गईबी के कर जिया जा